दादा ना रे भाई बाद में मुंह बाजत नहीं के मुंह आवाज करता पाहुन जी के मुंह आवाज करता ठीक बना नमक में बोली बोली अच्छा वो हो गई का जी ढेर न खेलाड़ा बनी अपहु करी के कहत रहता पलटा मत खाई के गुंग वाली तो पलटा नहीं खामी इज्जत लेता नहीं बोली सब्जी काट ली हो ओकरी बात से बस बैठ के बनही के न रही खाना में आज बैगन का गोले गोले तावा पर भरता बनाई ये इतना निक लागेला न गोलका गोलका भरता वा कि का बतावे के सब खड़े खड़े का कलौंजी खाला तक कितना में रोवा बे दादा का करत रहो रुक तो पोछिए उखाड़ देता नहीं अरे ई का काटत रुको का करत ई बैगनवा के भरता बने सब्जी काट के रख ले मने सोचने कि कुल काट पीट ले ओकरी बाद चुलिया के बैठ के अब बनाई अरे रुका हो बोली पकौड़ी बनावा काट के पाहुन आवत तनी बुचिया आवतिया सही तब का नीलू बुची ये दादा कही कब का चलल बनिया जी रहे तो सब्जी न काट अच्छे रुक पकौड़ी काट कब का चलल बनिया कब का अबे लगले पहुंचे तब हम तो चल गए रहनी होनी तनी तो लेकिन कुछ कोई ढेर दिन के बुची आइलन है ना नगद आ जाओ ते हम तो कहिए से कहत नहीं पाहुन लिया के आई तब न जाके अरे भाई वो कम करता बानी नंदोई जी अपन काम धंधा छोड़ के अपन कि आलू के गोभी के बैगन के पकौड़ी छान दो हां आ चाय पकौड़ी नाश्ता करा दिह ई त बात सही कहता नहीं तो मान ल कि वो बेरा ना कुछ मूली दुकानिया पर से अंडा लिया देता नहीं 25 गो जान लो लिया दे तब लिया दे हम झट झट बनाई 4-5 गो पाहुन के दे दिए बुचिया के दे दिए 4-5 गो बाकी जब हमके बची तन खाई जी आजी 25 गो अंडा उ लोग खा ले जा हमन ये कना खाए के पड़ी नहीं तो बुचिया भूजल खा ले ना अच्छा अंडा वा ना रुकी अब पतार का चाउर के एथु बनई है भात बनई है पोलाव ना बना दे जी अब तू देख ल का बनैबू का ना ना निकल अभी तो न बतावे के बा जेकरा घर ननद नंदोई आवे जाओ वो आदमी के का बतावे के बा कहे जाई तनी बैगनवा के पहले पकौड़ी ए तनी तो दोनों आदमी खातिर ढेरे बाटे ढेरे न हां त तब का ठीक है बाटे हम जातनी ठीक बाटे जातनी सुनी ना जी हमसे तो कि झगड़ा रगड़ा क के नहीं खाना जी बता अबे मर्द मौगे यहां से झगड़ा रगड़ा क के केतना बेचारी खुशकिस्मत है कि उनका मर्द ले आई ना ले जाए ना जो दिन रही ना तो दिन रही ना और ना तो हम ठीक ना बा कैसा नखे गाना बिना बोला रे गौरा जयहर माती जइहा आदर ना होई है तोहा सही बात बा ना मम्मी बड़ी रोवाई आ जाला जन्नी नैहर नावे 10 दिन खाती है दादा चाहे साझे बिहान में अपना घर दुआर चल जा जेतने नैहर से तू रही ओतने प्यार मोहब्बत बना रहेला जान लो रह जाता भौजाइयो लोग के मुंह हेने से हेंगने हो जाला यही से जी हम भले मुंह पर ना कहली सतका है कि अपन नमक पानी यही जब पी के रह अपन नैहर मजा ससुर में रह ओह ना बात बाटे जाई दी जाई लेके आई पानी पियोला लेके आई बुची जी के आ पानी पिए खाती के हम जातनी रसगुल्ला मंगावतनी अरे का बनाई ये दादा खीर बनाई कि पूरी बनाई बार तो बुझाते नहीं के पकौड़ी तो बनइबे कर तनी गोभी का पकौड़ी बना तनी आलू का बना तनी ओकरी बाद तनी बैगन के ओकर बाद तनी खीर पूरी आ बना के सब्जी आलू दम रख दे तनी आ चाय के संगे पकौड़ी दे दे भाई आलू दम के संगे खीर पूरी दे दे अरे कितना निक लगी ये दादा चली तैयारी करेंगे भगवान जल्दी से जल्दी कोगो बैगन बाटे 3 गो तो नंदोई जी 4 गो नंदोई जी के दे दे 1 2 3 4 गो ननद जी के दे दे बहुत न हो जाई 4 गो तो खइया 4 गो कुल चीज का तो ढेरे बीजन हो जाइए दादा संदरे लबल मत करम जन्नी नु एगो तो पहला बार अपना ब्याह के बाद नहीं हरा बतानी तो हमरा के तो तू काहे के लिया ये कहलू है मारे मुंह बन जाई हां जैसे करी ना ओइजा वैसे मत करम कोनो बते में लुक दे मत बोल दे कोनो बते में लुक दे कूद के खाए मत लागम से बोलाला के मतलब के आदमी जाने लगी मर्दा तेज बा सब न कोनो बात समझता बोलता का जरूरत बटुए हां ओतना तेज बन लगे का जरूरत बाटे जे ढेटे मत तेज मत बनम रौरा का है माने कि बड़ा ये जना भरे सदिया में तक मड़ुआ में कि वो कितना बोलत रहन हंसी बरावत रहन हां त कतना में शिकायत कटन के लफुआ लागत त दुल्हा लफुआ लागत त हाथ में बोलत गिनती कराई के कहता के नहीं के कहता दुगो आदमी निमन त 4 गो आदमी बेकारो बोले वाला रहे अल्लाह तब धर हम जाता नहीं इहे त नौटंकी हटावा इहे नौटंकी के हम कहती करी नौटंकी मत करिए जी पे तो गूंग बन जाई हम कह लगा सके फलना के दम दा गूंग चली गलिया में ओजे नौटंकी करम दोरिया पर तू जाके जोन रोज हमारा घरवा में जूझ करत और कुरुक्षेत्र के मैदान ह ओजे के नाम मत ली जान जाई हमारा घरवा में रोज तू जूझ करत मत ली एजे के माने कुरुक्षेत्र के मैदान ह त हमरा जीवन भर एक बेजो रहे के बा
तो जीवन भर एक बात युद्ध करबू कच्ची जुद कोनी हो जी अपन इज्जत लोग कहले हमारे बेकार अगल बा। बगल इज्जत नहीं खे चले चुपचाप कैसा न सब लेका चली चुपचाप कतना नहीं माला था चले में काची ना टाइम करत हो चलते न कोई देखी त का को है जी को दमदा कैसे चलत टू मर्दा कैसे चलत टू है तू कैसे करत रह जगह निमन आके चली। हेतरे हेतरे डाल के अपन चलत रह बुझाते बाप रे बाप अब तारा ने अब सब लइकी तो खोजला भर में अब ना मिली रे ये दादा नौटंकिया कहता नहीं कि ना तने कम करी बुझाता की इज्जत लेकर रह जेब हमारे जी एगो तो पहली बार बियाह कर नहीं हरल बन ऊपर 74 तरह का नौटंकी कहता नहीं जा पैकेज लेके कायल बड़ू चले चुपचाप पैकेज हकी पढ़ाई तनी स्थिर से रह हम घमिया को नहीं जा ठीक है बा चलो चलो तब हम मुंह में मार देनी ताला चाबी धो देनी तारा बैग में तो गूंगो ना क्या मन के रह के कहता बस एक पड़ाका दे हम बोला ही कैमरा नहीं क्या बुझा गुन्नू अब हम ये गूंगे भगवान, बन जाता दिमाग है खराब। गूंगा कहानियों से ना रह दम जी बोली लिमिट में बोली बोला तनी तो ढेरे न तो बोली नहीं की बोला तो गूंगे जन रही तो हम का करी भाई नीमन से बोलिए लिमिट कैसे रही निमन से ऐसे ऐसे हाथ बांध बांध कैसे रही से निमन बोली से हैं पता ना उसे हाथ भांज भांज मत बोली हम निमन बने की छा का ई बात तो तू जाना तड़ू पाका ऐसे से ना कोई चली चुपचाप जाना तड़ू एक बतिया के लागम तेगरी आवे जा तू बंदी मिलावे लगी ना कोनो चीज के ना तू चाहे निमन से बोले बेटी तो पहली बार आइल बानी रोवा चलते ना बुझाता की इज्जत खोल दो पहले बैल बड़ू तो हां खोल दो हेतर तो रौरो मार दीदी आई रही तो हे खोल। पलटी से हे पलटी तो हेतर तो मारते बड़ू री दादा रारो दीदी आई तो खोल ले रही पहली देखो बार ना अरे बाप रे चलो बाप चुपचाप। भाभा को फुआ तारा के लइके जे कहला सन हम जाना त नहीं आवो आवो ये तो ना हई दादा हमरा तो बुझाते नहीं कि हम का बनाई हई बनाई कि हई बनाई जीते जी कह के कने कने भुजिया बनाई हम सोचते कि सागवा बना देते तन ठीक रहिते हाँ है कहिए के देखा साग रखल बाटे आ खाली सीटी में रख के मारते करा के धक के एकर जितना अथु बात उड़ा देता नहीं लगता कि इतना यहाँ नहीं के बुझात नु कि ज्यादा तनी निमन से रखाइए मेहनत से खोट खोट के आवत आटे आ मैं बिगाड़ के रख देता नहीं कन्यामा ए कन्यामा अरे बाड़ू हो का है दीदी केनिया बाड़ू हो कन्यामा अरे तोरा से एगो काम बाटे हो कौन काम कहीं की ना कहीं अरे सब्जी तो लेके बैठल बाड़ू बड़ा ढेर साग बाटे हो कहाँ से आइल बा आ कहाँ से आइल बा साग आई है दीदी खोट के दो आई आसेर ले जाई बनाई हाँ? दो आसेर ले जाई बनाई बनाई तो हम नियुक्त रखले बनाई के नो तनो बनाओ तने कुछ हाई तना सब्जी बा हाई तना सब सुन न कनियामा गोभी थैले बड़ू का तन दन एगो फूल गोभी का आय तम दे दे बजारिया से जानता लुआ हमर ननन नंदोई आवत न जा अच्छा। नीलू बुचिया उनका मरद आवत न जा अच्छा राहुल हां हां हे दादा विदाई हो आज दिन रहल हवे हमरा लागत कि अजियो के दिन में आवतड़ी आ मम्मी जी कहले कि पकौड़ी खड़ी छान के एकदम चाय पकौड़ी बनौले रह आ एकदम टाइम से दीह त कहने कि चला भाई त गोभी नई खे आ बैगन आलू बोल तो हे कर तो पकौड़ी बनबे करेला जी बनबे करला कर पकौड़ी एकर त पकौड़ी बड़ी सुंदर बनेला एकदम खा ले कनिया रहुआ सब खातिर नहीं की देत हम नीलू बुची खातिर देत रही बेचारी रहत रही कुछ हमार काम आड़ा देत रही अरे बाप रे बना बाप दे गोभी तो नहीं के गोभी बोलू दुकान पर किन ले जा मारे बड़का बड़का बेचा ताटे अच्छा हो कनिया हाई चनावा का बिन के दो हाई हाई अब हम बीछे दाना जिम सुनो धरी ना, घरे हम बीच देता नहीं बैठ के बीच देता नहीं हाँ, बीच पता ही ले। ना कि ए कनिया का? बेटीवा का अच्छा घरे बियाह हो गइल नो हमारी आई हे दादा देखी ए हाँ? अरे दीदी निमन घरे देख तक के तो हम शादी गाय बड़ी हल्ला करता है का रे जानलू पड़े मजी है तो हल्ला खाली करता तू करिए टिराई जानते न एगो पुलिस के संगे रहता तोहर लइका हो हाँ तो दरोगा बनल चाहता पुलिस अच्छे, ज्यादा अथु बनल चाहता नु ओई के साथे रहता टे घूमता फिरता हाँ। कि हम कैसे रही अच्छा जाए नहीं कि जानता बेटीवा हमारा लागत कि कुछ होखे के बाटे बेटीवा के कुछ होखे के भाई कनिया तोरा से देह में बताई छूटे के बना बाप रे तो वैसे जाए हमरा दी, लागत कि निमन तू बा अभी ये जल्दी घुमा के फिर लेके चल जाइयो हाँ ओकरी बात से दुल्हा ना के हम नहीं की देखले दुल्हावा कैसन हवन दूरावा निमन बानो हम तो देखले बानी भाई हमारे हम तो देखले नहीं खी हाँ अच्छा हाँ पता नहीं कि तब दू का पांच गो हेऊ का पकौड़ी छान देले जाके ना हाँ चलिए हम आइम नीलू बुचिया जिंदा फोन उन करब त दुल्हा के देख ले जमाले पर देख ले बनी अब नतिया एता ना मलकरी लगा देता सुन के लौकता मुंह आ ये दादा करियो मुंह गोर लौकता हे
मेकअप मार ले कि कैसे काहे के डांटत जे हमर लइका बा के अब करिया बहन के कैसन बा त हम नहीं खी देखल चली हम आवतन चली लइकन के डाटी डपट के रखल जाला। हां त हमर लइका बहकल लइका सन हमर घर में नहीं बने बाड़ा से। अरे ठीक बाटे, वो अपनी घर से बाहर ना जाए दिया जाला खेले के। हां धरे सागावा देता ना पकौड़िया निकला गेला ना कि का बताए के बुझा दादा मुठिया ले चली हो गल छोड़ दे ठीक नहीं ताई में हो जाए। आइलो बथुआ वाला ई का होई बथुआ ना छोड़ दे आया देख लिया नहीं खुद देखल। अच्छा ठीक बा आई माई देख लिया। अरे हां तनी मोरो मजाक कर लिया और का करबू। अरे हेंगने का करताड़ू मिठाई आई हो दादा हम का गोले गोले देखावताड़ू ये दादा खेल इहो त एनु होई लागता कि यहां ये कहाला देखो जब नु कैसे ननद आवत रे नु त केतना बाप रे बाप पुत्री आइल बड़े आइए लागता ना घर ना दुआर ना झाक के ना माके के यहां का कबो ना रहेला आ लेवे के बा सामान गोभी लेवे के ना साग लेवे के त कैसे दादा ये कनिया बाहो रहुए गोभी ऐसे त बहाना कर देने गोभी बा के हम दे है छान दई हो पकौड़िया कबले बिटी हमरा तो बुझाते नहीं के कि कबले लफर थफर मन भइल बाटे। जल्दी से जल्दी आ जैती ए डंडा बाटे। अरे बबुआ अरे फुआ उतरी रे का हुला करता जो द्वार पर देखू दोगलाऊ खूब देखेला। हां मोबाइल बस चला चला के गिजरी गिजरी कइले बड़ो बाबूजी निक से हम बुझाइल आइए दादा बुची जी आ गइनी बुची जी आ गइनी आइए दादा खुश रही आइए दादा तब का हाल बाटे आइयो दादा आइए मम्मी जी का बैठे ना का मोर मजाक करतनी अपने में मर्दा मौगी दादा। अरे कुल ठीक बाटे जी आप लोग का हां हां आइया की खुशी में पकौड़ी है ना छाना औरी का छाना की चला गला चूर हो जाएगा। अरे दादा तनी भौजी खुश रही मजा रही कि ना खुश रही ले जा। अरे ये सब के का जरूरत बा छोड़िया तब रहे दिन जा तब ले बाद में खा ले जा का करब जा बात ना मजाक करली ऐसन कौन दूधा तक पेट में अच्छा माइल बा पेट में अच्छा छमाइल बटे कौन बात ना पूछी बूंग बन जाता ना बोलते जी हम तो बोली ना हाथ तब जोर सब ठीक बाटे नो कुल आप लोग का दुआ दया बाटे आप ही लोग का समाचार बताई जा कैसन कुल कटा ताटे रात दिन अपन दे एगो पकौड़िया दे दे यहां के तनी अरे दे तनी मम्मी जी नंदोई आइल बा ना मम्मी जी केने बिया माई हो चावल लेके आई जल्दी। अरे चाहवा तो अभी खौला बोला दे रे माई हाजी अरे खुश रही बैठ जानते बने की तू ही बैठल रह जा खा जा अब दे त नहीं खू हो पकौड़िया दे खिया द पाउन बुचे खो अरे खा तनी जा तू दे हे दो भौजी इनके के दे दो आ पाउन के खाए दिला हां दोनों आदमी बैठ के खाए के बाद दोनों आदमी के हां होइहो द पाउन के द हई पाउन अच्छा हाय लम्हारा का ले पाउन जी ने मर चले अरे कुछू कह ए बुचे के बुचे इतना तो जब घरे आवेला तो भाग ना जाग जाला। खाता रे खाती त बना ताटे अच्छा दवा बैठा देनी उबाले खातिर के ठीक कनिया तोर अंडा बनाओ तो रे अब साजी करे आई कुछ होता है दत्ता ले कब कैसे आवे के भइल तनी बताई जा बनैला के ला न कम चीज के जरूरी रहेला तीत नहीं खेला पूछे जी खोले खातनी ना भौजी खाना मतलब कितना लगेला ना आदत ना बा तीत खाए के यही से याद बा पूछे जी एक बार हमके खेले रहनी कजनी का जानत नंदोई जी कुंवार रहनी यहाँ के हम ओइनी कोइन से आई बनल नकिया ना रहेला का कहल जा जी पास्ता रहे जी ना जी पास्ता ना रहे गने वाला मकरोनी आई हे तरे मकरोनी में 8-10 गो मरचा डाल के बना देतनी हम ना खोइनी के दम में खनी के दादा ना रे भाई बाद में मुंह बाजत नहीं के मुंह आवाज करता पाहुन जी के मुंह आवाज करता ठीक बना नमक में बोली अच्छा वो हो गई का जी ढेर न खेलाड़ा बनी अपहु करी के कहत रहता पलट मत खाई के गुंग वाली तो पलटा नहीं खामी इज्जत लेता नहीं बोली दादा अरे बोली जा कोई नहीं जा बाबू आया रे पकौड़िया खा ले आओ बोली अपने सिपाहियों के लेके आ खुदे को जगह मारता बूंग मैं बोली
न तोरा कहीं से कर मारता गूंग कैसे गूंग हो गई जाकर वो ए मम्मी जी, कैसे गूंग हो गई ए चाची जी कैसे गूंग हो गई अबाक जी गुंग नहीं खी का कनिया तू कह दे मजाक हमरा से करतनी अजी नंदो जी बोल हमार ही तरह हां ये भगवान भाई जीत लगे लंगड़ चलो अजी चाची जी तब रहुआ कला गूंग खोजे रहे जी बोली अरे उ मजाक करतनी हम दम भर बोलम देखिए बोलतनी मजाक इने आ दादा अबे गोदी में लेके खो दिए नंदोई जी सुन जी सुन जी गोदी में लेके खो दिए नंदोई जी छोटकी के हां बात कोई कहता नहीं यही खातिर दुआरा आइललु हां खाई रहुआ बुची जी खूब खाई देखी के कर खेले अरे छोड़ी हटाई फोन के का कहबा कने रुपया पैसा के काम पड़ला तामे से कहनी अरे बाप रे खूब आना के का हाँ। बेटे रुपया पैसा हां मैंने कोन दिक्कत बा देखी के ह देखी ये हो खवना भइए हो बहनी ये का भौजी हेलो हेलो रख बुचिया बाद में फोन करिए कराई पे बैठल बानी अच्छा ना इधर आओ डाला पाहुन के बतिया दो अब रख देलस की जानती है ना कने के जमीन में ने बेचाऊ मिले तो कहनी हमारा से ले का ले में हां ए भौजी तू गजब बात बतेलो काहे के फेरा में लागल बड़ू हो जा चावल छान के दे तो तनी लइका के घोड़ा बात होता कि हम तो दी ओए त कहतनी बिटिया ढेर ना एथी कइल जाला ठीक ना ढेर ना अपनी मरद से केहू के बोलवावल जाला ढेर पैसा न भइल बा हां ढेर ना बोलवावल जाला हां छू दू ना तो का बंद ना कर ना बंद करवा सकत रही फेकल का जरूरी रहे फेका गइल का हमनी के फोन के उठा के बतिया लेवे लगे केने गाड़ी आइल केने का भइल बिया अच्छा गइया सब गाड़ी ना चलत ऐसन एने ओने सब रोड में तो ड्राइवर बताइयो स केने से केने होने को देवे के भाई अथु हो जाई ए चाची जी जी हमार को कटोरिया में पर लइका के लेके जाए पकौड़ी खा दे दे जी दे दे दुगो दे दे दुगो दुगो तू को दे तू को मरचा वो दे दे मरचा वो तू को दे ढेर ना ठीक ना 3 गुना दिखल चला तो ला दू को दे के तना अच्छा बनी है चाची आइयो दादा